अभी मजा आएगा ना। आगे पीछे घूमो है हमारा चाले। आगे बकचोदी सुधार दे समय नहीं 40-50 गो मत पेलवाने ते एड्स की बीमारी पकड़ लेता ने लौड़ा चाट दिन समय नहीं। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। आगे पीछे घूमो है हमारा चाले। आगे स्टैंडर्ड बोर्ड की बेटी है के बात ये हमार झाट बोले थी आगे बोली ने तो ने पेलवो कचकचा के। देखिए ने पगलेले है आशीषवा बिना तेल के मालिश रे बहन चोर लौड़ा के झाट। आशीष भाई बिना तेल के मालिश नहीं हुआ लौड़ा के झाड़ बिना तेल के भले गोप गोप हुआ इसमें नहीं। बड़ा हरामी हो बेटा। शहर के लड़के बड़ा का घराना के। ये बकचोदी शहर के रही चाहे लंदन के बिहार के लड़कन गोप गोप करवे करता। खजाना कोची लूटा ही आशीष भाई पूरे लूट बकचोदी क्या झोरिया ने जाके घोप घोपा दे समय नहीं। आगे बकचोदी हमारे बारे में थोड़ा पता ना उसमें नहीं कितना पैसा कमे तेल चटे वाला काम करे उसमें नहीं कितना नंबर पास ले लिया घोप घोप कर then खाली। आशीष भाई बिना तेल के मालिश न हो तो लौड़ा के झाड़ संडे के तेल ले ले मार के घोप घोप कर दे बकचोदी के। भाई तो वीडियो खत्म हो गई ठीक है नया फ्रेंड नहीं तो हमारे चैनल सब्सक्राइब कर ले मजा ले वीडियो हम तो कई चैनल पे इतने का फारा छिना वीडियो तेरा तो दोस्त के पास शेयर करें ज्यादा मजा ले ठीक है लाइक कमेंट करके भी लिया गए घोप को पा दें ठीक है।